सिंगिंग बाय स्टार रवीरा रवीरा रवीरा। अभी आप सुन रहे हैं जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। कि हमरा चढ़ली जवनिया के चाहिब कि ना त बोला बोला साजनवा घरे अइब कि ना कि हमरा चढ़ली जवनिया के चाहिब कि ना चढ़ली जवनिया के चाहिब कि ना। सुतल जब से जिया तब डालल चाहे डोरा, देखी जब अकेला हमके उठावे लकोरा उठावे लकोरा। सुती जब से जिया तब डालल चाहे डोरा, देखी जब अकेला हमके उठावे लकोरा। करी के पापा के फोन बती अइब कि ना, करी के पापा के फोन बती अइब कि ना त बोला बोला साजनवा घरे अइब कि ना त हमरा चढ़ली जवनिया के चाहिब कि ना। चढ़ली जवनिया के चाहिब कि ना। कहेला कि भौजी भैया हवे नहीं घरे, हमरो तमन भौजी कुछ कुछ करे कुछ कुछ करे। कहेला कि भौजी भैया हवे नहीं घरे, हमरो तमन भौजी कुछ कुछ करे। सैया रवीरा राजू से कइब तना, सैया रवीरा राजू से कइब तना त बोला बोला साजनवा घरे अइब कि ना कि हमरा चढ़ली जवनिया के चाहिब कि ना। जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। 91 13 90 67 65।